सर्वभय सूत्रानकारा तस्मै नमस्कृत्वा इमं मार्यावलोकितेश्वरस्तवं नीलकण्ठनामकम् हृदयं वर्तयिष्यामि सर्वार्थसाधकं शुभम् अजयम् सर्वभूतानां भवमार्ग विशोधकम् तदिथा उमालोके आलोकम् अतिक्रान्ते हरे महाबोधिसत्व सर्वमलमल्ला महिमाहिदयम् कुरु कर्मं धुरु विजयते महाविजयते धर दारिणीश्वराय चल मम्मा विमला मुक्तेले आकर्षाय विश्वं विनाशाय हुरु मलः हुरु हरे सर सिरि ॐ सर्वभय सूत्रानकारा तस्मै नमस्कृत्वा इमं मार्यावलोकितेश्वरस्तवं नीलकण्ठनामकम् हृदयं वर्तयिष्यामि सर्वार्थसाधकं शुभम् अजयम् सर्वभूतानां भवमार्ग विशोधकम् तदिथा उमालोके आलोकम् अतिक्रान्ते हरे महाबोधिसत्व सर्वमलमल्ला महिमाहिदयम् कुरु कर्मं धुरु विजयते महाविजयते धर दारिणीश्वराय चल मम्मा विमला मुक्तेले आकर्षाय विश्वं विनाशाय हुरु मलः हुरु हरे सर सिरि सुरु बुधिया बोधाय महोत्रिय नीलकण्ठ दर्शनेन प्रह्लादयमाना स्वाहा सिद्धाय स्वाहा महासिद्धाय स्वाहा सिद्धयोगेश्वराय स्वाहा नीलकण्ठाय स्वाहा वराहमुखाय स्वाहा नरसिंहमुखाय स्वाहा पद्महस्ताय स्वाहा चक्रायुधाय स्वाहा शब्दशङ्खाय स्वाहा वामस्कन्धदिशस्थिताय कृष्णजिनाय स्वाहा व्याघ्रकर्मनिवसनाय स्वाहा नमो रत्नत्रयाय नमो अर्जावलोकितेश्वराय स्वाहा ॐ सिद्ध्यन्तु मे मन्त्रपदानि स्वाहा ॐ
सर्वभय सूत्रानकारा तस्मै नमस्कृत्वा इमं मार्यावलोकितेश्वरस्तवं नीलकण्ठनामकम् हृदयं वर्तयिष्यामि सर्वार्थसाधकं शुभम् अजयम् सर्वभूतानां भवमार्ग विशोधकम् तदिथा आलोके आलोकम् अतिक्रान्ते हरे महाबोधिसत्व सर्वमलमल्ला महिमाहिदयम् कुरु कर्मं धुरु विजयते महाविजयते धर दारिणीश्वराय चल मम्मा विमला मुक्तेले आकर्षाय विश्वं विनाशाय हुरु मलः हुरु हरे सर सिरि सुरु बुदिया बोधाय महोत्रिय नीलकण्ठ दर्शनेन प्रह्लादयमाना स्वाहा सिद्धाय स्वाहा महासिद्धाय स्वाहा सिद्धयोगेश्वराय स्वाहा नीलकण्ठाय स्वाहा वराहमुखाय स्वाहा वरामुखाय स्वाहा नरसिंहमुखाय स्वाहा पद्महस्ताय स्वाहा चक्रायुधाय स्वाहा शब्दशङ्खाय स्वाहा वामस्कन्धदिशस्थिताय कृष्णजिनाय स्वाहा व्याघ्रकर्मनिवसनाय स्वाहा नमो रत्नत्रयाय नमो अर्जावलोकितेश्वराय स्वाहा ॐ सिद्ध्यन्तु मे मन्त्रपदानि स्वाहा ॐ सर्वभय सूत्रानकारा तस्मै नमस्कृत्वा इमं मार्यावलोकितेश्वरस्तवं नीलकण्ठनामकम् हृदयं वर्तयिष्यामि सर्वार्थसाधकं शुभम् अजयम् सर्वभूतानां भवमार्ग विशोधकम् तदिथा आलोके आलोकम् अतिक्रान्ते हरे महाबोधिसत्व सर्वमलमल्ला महिमाहिदयम् कुरु कर्मं धुरु विजयते महाविजयते धर दारिणीश्वराय चल मम्मा विमला मुक्तेले आकर्षाय विश्वं विनाशाय हुरु मलः हुरु
Hare Sara Sara Siri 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 Suru Sururu Budiya Budiya Bodhaya Mahotriya Nilakantha Darshanena Prahaladayamana Swaha Siddhaya Swaha Mahasiddhaya Swaha Siddhayogeshwaraya Swaha Nilakanthaya Swaha Varahamukaya Swaha Varamukhaya Swaha Narasimhamukhaya Swaha Padmahastaya Swaha Chakrayuddhaya Swaha Shabda Shankaya Swaha Vamaskanda Dishasthitaya Krishna Jinaya Swaha Vyara Karma Nivassanaya Swaha Namo Ratnatrayaya Namo Arjavalokiteshwaraya Swaha Om Siddhyantu me mantra padani Swaha Om Sarvabhai Sutranakara Tasmai Namaskritva Imam Arya Valokiteshwarastavam Nilakantha Namakam Hridayam Vartayisyami Sarvartha Sadhakam Shubham Ajayam Sarva Bhutanam Bhavamarga Vishodhakam Taditha Umaloke Alokam Atikrante Ei Hare Maha Bodhisattva Sarva Sarva Malamalla Mahima Hidayam Kuru Kuru Karmam Dhuru Dhuru Vijayate Mahavijayate Dhara Dhara Dharinishwaraya Chala Chala Mamma Vimala Muktele Akarshaya Akarshaya Visham Vinashaya Huru Huru Malaha Huru Huru Hare Sara Sara Siri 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 Suru Sururu Budiya Budiya Bodhaya Mahotriya Nilakantha Darshanena Prahaladayamana Swaha Siddhaya Swaha Mahasiddhaya Swaha Siddhayogeshwaraya Swaha Nilakanthaya Swaha Varahamukaya Swaha Varamukhaya Swaha Narasimhamukhaya Swaha Padmahastaya Swaha Chakrayuddhaya Swaha Shabda Shankaya Swaha Vamaskanda Dishasthitaya Krishna Jinaya Swaha Vyara Karma Nivassanaya Swaha Namo Ratnatrayaya Namo Arjavalokiteshwaraya Swaha Om Siddhyantu me mantra padani Swaha Om Sarvabhai Sutranakara
तस्मै नमस्कृत्वा इमं मार्यावलोकितेश्वरस्तवम् नीलकण्ठनामकम् हृदयं वर्तयिष्यामि सर्वार्थसाधकं शुभम् अजयम् सर्वभूतानां भवमार्ग विशोधकम् तदिथा उमालोके आलोकम् अतिक्रान्ते हरे महाबोधिसत्व सर्वमलमल्ला महिमाहिदयम् कुरु कर्मं धुरु विजयते महाविजयते धर दारिणीश्वराय चल मम्मा विमला मुक्तेले आकर्षाय विश्वं विनाशाय हुरु मलः हुरु हरे सर सिरि सुरु बुधिया बोधाय महोत्रिय नीलकण्ठ दर्शनेन प्रह्लादयमाना स्वाहा सिद्धाय स्वाहा महासिद्धाय स्वाहा सिद्धयोगेश्वराय स्वाहा नीलकण्ठाय स्वाहा वराहमुखाय स्वाहा वरामुखाय स्वाहा नरसिंहमुखाय स्वाहा पद्महस्ताय स्वाहा चक्रायुधाय स्वाहा शब्दशङ्खाय स्वाहा वामस्कन्धदिशस्थिताय कृष्णजिनाय स्वाहा व्याघ्रकर्मनिवसनाय स्वाहा नमो रत्नत्रयाय नमो अर्जावलोकितेश्वराय स्वाहा ॐ सिद्ध्यन्तु मे मन्त्रपदानि स्वाहा ॐ सर्वभय सूत्रानकारा तस्मै नमस्कृत्वा इमं मार्यावलोकितेश्वरस्तवम् नीलकण्ठनामकम् हृदयं वर्तयिष्यामि सर्वार्थसाधकं शुभम् अजयम् सर्वभूतानां भवमार्ग विशोधकम् तदिथा उमालोके आलोकम् अतिक्रान्ते हरे महाबोधिसत्व सर्वमलमल्ला महिमाहिदयम् कुरु कर्मं धुरु विजयते महाविजयते धर दारिणीश्वराय चल मम्मा विमला मुक्तेले आकर्षाय विश्वं विनाशाय हुरु मलः हुरु हरे सर सिरि सुरु बुधिया बोधाय महोत्रिय नीलकण्ठ
दर्शनेन प्रह्लादयमाना स्वाहा सिद्धाय स्वाहा महासिद्धाय स्वाहा सिद्धयोगेश्वराय स्वाहा नीलकंठाय स्वाहा वराहमुखाय स्वाहा वरामुखाय स्वाहा नरसिंहमुखाय स्वाहा पद्महस्ताय स्वाहा चक्रायुधाय स्वाहा शब्दशङ्खाय स्वाहा वामस्कन्धदिशस्थिताय कृष्णजिनाय स्वाहा व्याघ्रकर्मनिवसनाय स्वाहा नमो रत्नत्रयाय नमो अर्जावलोकितेश्वराय स्वाहा ॐ सिद्ध्यन्तु मे मन्त्रपदानि